आज भी वो वाते केरोच। वा रे वा। 200 वर्षेर आंग काई होळो, 500 वर्षेर आंग काई होळो, 1000 वर्षेर आंग काई होळो। वा, वा। वोन वो फ्युचर हिस्ट्री केरो करतानी वो कुणान विज्ञानवादी करतानी मान देरे। वा। वोन महाराजेर पदवी कोनी दे। हा, हा। अन वो जर कुंडा आपणे भारत देशेर माई, हा, किंवा आपणे गोरमाटीर माई जर जन्मेन आवनी, वा, वा, वा। तो वोना केवाळ तू दाढी वडा। दाढी वडा। आता बेस भगवा कपडा घाल। हा, तारकन हम लिंबू लावचा, तू भार आण द। हा, दोरा लावचा, अंगूर आद, खाय द, जाय द। असो करेवाळे। असो करेवाळे। सेवालाल महाराज फ्युचर हिस्ट्री केवाळो। हा। गोरमाटी समाजेरो संत। हा। तमेन हमेन दिशा बतायो। शाबास। वोर वाते आपण जाणे कोनी, छाणे कोनी, माने कोनी। वा, वा, वा। बराबर छे? हा। काई काई हमार डोकरी डोकरा वोर वाते मजाक समज लीधी की 12 रुपया कटोरो पाणी कोनी हो क्या? हा, कोनी। रेल्वे स्टेशने पर 25 रुपयान एक पाणी बॉटल। अच्छा, अच्छा, अच्छा। बराबर छे? वा। विमानतळे पर जर लीधो 100 रुपयान एक पाणी एक बॉटल। बराबर छे? वा। वो सेवालाल महाराजेर एक एक बोल घडते आये। जरूर, जरूर। वो पूरे वेरे बळदेर गवा सिंग सोनेर वेजाय। वेजाय, वेजाय कोतो। बराबर छे? वा। काईतरी एक बकियासूर काईतरी बळद छे। बकासूर। कोणचे महाराज? हा, बकासूर। वो बळदेर किंमतच छेनी ना। हा, छेनी, छेनी। हिरार मोल हे पण ओर हे नी। ओर मोल वे। वे नी, वे नी। बराबर छे? हा। सेवालाल महाराज के जो एक एक बोल घडते चले आ रहे छे। शाबास। भाटा हुके है हमारे, हा, महाराजेर बोल हुकेवाळो छेनी रे। छेनी। आज ओर वाते पर सोशल मीडिया सुद्धा भरोसो करे। जरूर, जरूर। कहा? कहा? असो भविष्यवाणी करेवाळो, वा, फ्युचर हिस्ट्री करेवाळो, वा रे वा। संत गोरमाटी समाजेर माई जन्मेन आये तो, शाबास, ओर वातेर अमलबजावणी किदे कोनी। कोनी, कोनी। करतानी हमारे नामदेव भिया सुंदर असे प्रकारे कार्यक्रम किदो। वा। एक प्रेमेर खातिर आते लोग आयो। वा रे वा। ओसो महाराज नव्हे। कोनी, कोनी। बराबर छे? वा। प्रत्येक महाराजेन फोन लगाते बराबर आंघाडी। हा। जसो बळदेर सौदो कोण लागत, सौदो कोण लागत। हा, खतरा। पण नामदेव भियान फोन जाते बराबर। हा, एक एक शब्दे पर चलो, आवच विचार। नावे पर आवच। आवच, आवच। बराबर छे? हावनी। करतानी आवे लोगो, आपणे संस्कृतीर ऊपर सुंदर असे प्रकारे गायो। वा। ते बापू चले गे छे। हावनी। जेर तीन बेटा काई? दी बेटा आणि एक बेटी। हा। असो परिवार छोडतानी। वा। आज बापू आपणे माईती चले गो। चले गो, चले गो रे। करतानी वो बेटी कधीतरी प्रकारे बापे सारू कराणो करेवाळ छे। वा, वा, वा। आणि कधीतरी प्रकारे मनेर माई हरदा करन रोवेवाळ छे। वा। करन भजन केरो, करन भजन केरो छे। मारे मायरे ना पामणी आई तू। मारे मायरे ना, मायरे मा पामणी आई तू वीरणिया। वीरणियो आंगणे मा बाप दिसेनी रे। वीरणियो आंगणे मा बाप दिसेनी रे। मायरे मा पामणी आई तू वीरणिया। वीरणिया। बाप दिसारो कोनी रे। कोनी, कोनी रे। सारी आता पै पामण गणगो सगा सेण से छे। हा। पण एकलो आपलो बाप छे। छेनी, छेनी। बराबर छे? हा। का केरो छु म? हा भिया। 12 दना वेगे ओ। कती आंगणे मा ओरी मुरती दिसेनी। ओरे सारू जीवारा दूर करे। कोनी रे। हा, बरे। बराबर छ? वा। ये मायरे में पामणी करताणी आई। आई छो, आई छो। बराबर छ? वा। आज बाप छेनी आंगणेर में। हा। कधीतरी प्रकारे ओर मूर्ती दिसेनी रे। दिसेनी, दिसेनी रे। आराधना वेगे रे, फोन लागे रे। वा, वा, वा। कोई बाबालेरी खबर के रे। बस। ओर सारू जीवडा झुरत। झुरत रे यार। बापेर फोन लागरो कोनी। कोनी, कोनी यार। 12-13 दन वेगे। हा, mobile switch off छ। Mobile switch off छ। ओर इसे टावरच बंद पड गया। प्रत्येक मनक्यार mobile switch off रेवाळो छ। जरूर। प्रत्येक क्षेत्र बार जायवाळो। जायवाळो, जायवाळो छ। मग टावरच मळेवाळो कोनी। छेनी, छेनी महाराज। बराबर छ? वा। का केरो छु म? का भिया? ये माहिती एकदम, हा, रागू वडेवाळो छ। हा, ई खोका ठालो रेवाळो ई छ। खोका ठालो रेवाळो छ। वा, वा, वा। आणि काहीतरी प्रकारे गणगोत, हा, एक आशा करेवाळा छ, जो जायवाळो व्यक्ती छ, हा, ओर सारू काहीतरी प्रकारे टाइम टाइमेन, शाबास, हरद करताणी झुरेवाळा छ। जरूर, जरूर। कारण, हा, मायरे मा पामणी आई झुरे। मायरे पामणी आई छे वीरण्या। हा। हा, ध्यान दो। हा। का ये लोक अतरा जीव लगा लगा बस, बस, बस। 60, 60 दबा, 40 आपण। 70 दो, कारण का? हा। आता लोक हा, दे रे। ठीक बोलियो करतानी पिसा दे रे। दे रे, दे रे, दो। आता कनाई फुवारे ना आहे कोण। हा, कनाई निंदाळे ना आहे कोण, कनाई खत घाले ना आहे। कनाई वखर हाकाले ना आहे कोण, कनाई तिफर पकडे ना आहे कोण। घरेरो मनख्या जायर बाद भी 6-6, 7-7 हजार रुपया दे ना आपण बला। आपणे आडे धनी कमावे। हा, बला रे। पिसा भी बोलो। हा रे। तम काई चाले तो, हम हिसाबेती बोला। हा। चाले तो। हा। हमारे, हा, गणेश भ्या राठोड कारभारी, रेवाळो सावळी। हा। पांडुरंग महाराज, रेवाळा सावळी, ये हमारे भ्यार सामती 21 रुपया, हमारे महाराज सामती भी 21 रुपया भेट, भेटीबद्दल धन्यवाद। हा। म्हणून सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। एक कडी लिहू मग, हा, आनंदाने केवढंच करताने। वा, वा। मारे रा पामणी आई। दोई भाई माई मा एकली चू बेना। सण तेवारेला आवजो वेना। अरे पठे। मार बापेर आधार तुडगो। तुडगो आज। बराबर छ? हा। एकलीच भेन छू वीरा। हा। कहा सण तेवारेन, तीज तेवारेन। हा। एक भेनेर आशा मिटाव। मिटाव, मिटाव। बराबर छ? राईट। महाराज लोक अकराळो करेचा, कडापो करेचा, करेचा। भगवानेन विनंती करेचा। करेच, करेच। हा, ये हमारे, हा, बापू दासा मायाचे। देवीदास मामा तमारे लोक आया छे, आत्मान चिरकाल शांती। शांती तर शांती। बराबर छ? हा। हम देर केरेचा। केरे, केरे। दोई भाई मा एकलीच भेन छ। हा। जना तीज तेवारेन। वा। होळी दिवाळीन। वा। ये सण तेवारेन जना ये दोई भाई लाए। हा। वो एकली भेनेर आशा मिटा, जोडी बांगडी करतानी वाट लगाए। हा। ये से कार्य देखतानी वो बापेन आज जागा मळी। शाबास। और आत्मान शांतता मळी। जरूर, जरूर। तमार हमार केती लाभेवाळ। लाभेनी, लाभेनी महाराज। बराबर छ? तम रात भरो, दन भरो, भरका भरका मुर्गी। हा। तरी तमाती काही वे। बराबर छ? वो बापेरच कर्म धर्म आज छेणू आपो आप आज जागा मळत। भगवान जागा आज दिये। दच, दच। बराबर छ? हावनी। वो बेटीर कधीतरी प्रकारे आशा छ। वा। आणि बापेर आज आधार तुडगो। तुडगो, तुडगो। कधीतरी प्रकारे पेटेर माई होळी सळगच बापे सारू। वा। का? का रे? एक बापेर किंमत वेगळी छ महाराज। हा, छ। बापेर एक नानकी छ, हा। किंमत काई जको पूछू, अन आंग दुसरो भजन बोलेवाळो। का? का रे? एक गरीब बाप रे, गरीब। हा, गरीब, गरीब बाप। सामळे सरी पॉइंट छ। हावनी। बराबर छ? वा। एक गरीब बाप रो ना आधार छेनी, जना बाप लकडी लाव। हा। अब काळ छेनी। अब छेनी। आंगाडे किरो। जुनो काळ। लकडी लान, मोळी लान वेच तो ओर घरेर अंगार चुलो सळगन वो वाटी वे। वाटी व। पछू रोज जंगलेर माई जाव, एक दन बारक्या सोरारो 7, 8, 10 वर्षेरो। वा, वा। वो बापेर हाट पकड लिदो, बाबा। ए बाबा। म आज तार सोबत जंगलेर माई। आरो छु, आरो छु। जणू केला बेटा, इचू काटा। हा। जंगलेर माई वाघ सिंह मोठे मोठे। हा, कसे ना? कसे आयची बेटा, तावळे मार लाडू, तू घरच रे। हा, घरच रे रे। छोरा हाटच पकड लिदो। हा। बाबा। मन आयच। म आयो। वा। पछू बाप केला गो, मार खिसेर माई 1 रुपया छेनी, छेनी। आते ती जर धको, हा। तो वाई कन बारकी जत्रा भरा मेली छ, जत्रा बोला ना जावं लागे। हा, छोरा आवत काईतरी मांग। मांगच। वा। ताळे बापेन घोर पडो। हावनी। रुपया खिसेम छेनी, छेनी, पण ले जाऊ तो छोरा काईतरी मांगच। मांगच, मांगच। वो छोरा हाटच पकड लिदो, म आऊं छु। पकड लिदो, पकड लिदो। पण वो बाल बच्चान कोनी केता रा। हा, हा, कोनी। ती हाट पूर्ण करू लागच। हा। कोणस, कोणस? एक बाळ हट्ट, हा। आणि एक स्त्री हट्ट। स्त्री कोनी? हा, काई। स्त्री हट्ट। हा, काई देऊ। शिक जाओ। हा, शिकाचा। हा। नाव काय? स्त्री केरे तर काय? स्त्री म्हणजे तिरी सारखी स्त्री। हावनी तो। बारक्यास बाल म्हणजे हाट पकडली, बाप पूर्ण केलो। हा। बाप जको झल्ले वो जंगले माई। हा। पण जाता जाता जको वाई कन जत्रा भरा मेलती बारकी। हावनी। वो जत्रा माई छोरा केला पण बाबा काई मांगू नी। हा। पण चाल। वा। जत्रा वलांडन जावं लागलं। जत्रा माई वाट रो वाटेन चले जा रे। शाबास। जाते बराबर जको मिठाई डगान जिलेबी पेढा। वा। वाना वानारी वस्तू खाय सरीकी। हावनी। जन छोरा केला बाबा। ए बाबा। मन मिठाई दरा। दरा। बाबा। हा। मन जिलेबी दरा बाबा, मन पेढा दरा। हा, मन रमेरो दरा। महाराज, जर खिसेर माई रुपया छेनी। हा, काई हा, दरा। बेट बेटा जर मांगते हो तो ओर पेटेर माई अंगार सळग। हा, कतरा ना। गरीबी जाणीव छ, मन पूछो यार किंमत। पूछो, पूछो। जो बेटा मांगरो छ ना, हा। रुपया छे जा खिसेम दरा। शाबास। ओर पेटेर माई अंगार सळग की मार कन आज रुपया रहते तो बार छोरा ना। हा, काई काई दरा तो। बराबर छ? हावनी। जर आंग चले गे। वा। छोरा रमेरी वस्तू देखेन लागो, लंगार लंगार लागली रमेरी वस्तू। वा। जन छोरा केला, बाबा, हा, मन ई रमेरी वस्तू दरा। दरा, दरा। मन गाडी दरा। दरा। पण बाप्या कन रुपया छेनी, मजबुरी म्हणून काई दरा व्हायलो। हा, कोनी रे। आंग चले वो आगास पाळणा मोठे मोठे आमेले। आमेले, आमेले। छोरा लोक आगास पाळणे सामू देखरून केरो, बाबा। हा, मन ये पाळणे बसा। आगास पाळणे माई बसा। बसा, पण बसा। छोरा लोक उच्च देखरून हेट बापेर आंगळी पकडले। हा। गर्दी रा अरमान, पेलो दन रे जत्रा रो गर्दी अरमान रे। शाबास। बाप आंग चले वो आंगळी करा को छुटकी छोरा लार। हा, लार रे गो बेटा। जन छोरा जोर जोरेन बरकाय। बरकाय, बरकाय। जन हमार नामदेव भिया सरीक चारी वडी ती बकम भले महाराज मंडळी गोळा वेगे। वेगे, वेगे। जन वो छोरान के बेटा गचप रा, तोन खाया दरा। हा, तोन मिठाई दरा। पण पेढा मांगरो तो नी। हा, तोन पेढा दराव छा। तोन जिलेबी दराव छा। हा, तोन रमेर गाडी दराव छा। पण छोरा केरो, मन काही चाहिए। काही चाहिए। रमेर वस्तू चाहिए नी, जिलेबी चाहिए नी, पेढा चाहिए नी, काही चाहिए। काही चाहिए नी, काही चाहिए। जना छोरान केला बेटा। हा। तोन आगास पाळणे बसारा। बसाराचा, बसाराचा। छोरा जोर जोरेन रो। हा, मन बेसेर कोनी। जरूर के लोक पूछे नामदेव भिया सरीक, तोन चावच काय, तू बरकारो छी का? हा, का बरकारो? रात्री वार तो मांगरो तो। हा। पण काहीच वस्तू चाहिए। चाहिए नी, चाहिए। जरा छोरान पूछे तू रोरो छी का? हा, का रोरो छी का? लागो मार एक क्षणे सारू बाप गमावच। हा, मन फक्त मारो बाप चाव। वो छोरा जे हट्ट पकड मेलो तो, हा, काही पण से लोक दरारे वो काही चाहिए नी। हा, हा। मार बाप ये जत्रा मा ये गर्दे मा कतो गमागो जो फक्त धुंडल लादो। वा। मार बापे कन काही ना। शाबास। आजी बाप ये तीन भाईरो आयुष्य गमागो। हा, गमागो, गमागो। ये तीन वनवासी ये जन हमार दीनू को तो, हा। बापी शब्द मुंडे मायर गमागो। गमागो, आप गमागो। बराबर छ? वा। बापी शब्द मुंडे मायर काढ तो पेटे माय आंगा छ। हा, वा, वा, वा। बराबर छ? हा रे। आता आज आयुष्यरो बाप चलेगो। चलेगो, चलेगो भैया। छाया जसो लिंबेर झाडेर पान गळगे। हा। वो छाड़ेर बेठे तो ताळो लागे जे घरे पर छाया चित्र चलेगो। चलेगो, चलेगो। तर तमेन हमेन भी सेन जाय। जाय, जाय। आता रे सारू। कोई कोनी जाय। करा भजन का? हा। रमतो रमतो। रमतो रमतो आयो रे पामणो। हात पसारन जाळो रे। अब तो चेका लोक टक टक देखेला, कोण रुपये छोड़। हा, कसे जोडच। लिस्ट आवडतं तो। छे, घे, घे, पिसा। हा, बोलू, आत्रा गाडी मुंडेर बाटली। हा, आत्रा कळकळेती मत बोलू नी। अब अच्छे यार। आत्रा बार पडे ताई कसे बोलू, आत्रा मायरेन बोलू नी। रमतो रमतो आय रे पामणो। हात पसारन जाळो रे पिसालो। हमारे भिया समती। केते बराबरच ते। चालू विषय पर हमारे हरी गोबरा चव्हाण। वाह। अरे वाला वाजाळ, ए बापूरो जमाई छ। अरे। वंदु समती 21 रुपया भेट रोज भेटी बदल धन्यवाद। वाह। वंदु सेवा भायार आशीर्वाद, चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। कहा केरो म, रमतो रमतो आय पामणो। हात पसारन जाळो रे। अनु कहा केरो म। केर जरा बेटा। आ केरो झगडा केरी जय मारी, कहा करी दी। चार छोरा छो। हा, चार छोरा। यूट्यूब द्वारे व्याकरण। हा, खरं। फलती आगो जो अपना हा, अब येरी मरगो, तेरी मरगो रे सुरू। वो जको चार छोरा छो ना। हा, चार छोरा। नायक जको हानु मरगो आगो घरे मुंड्या सवार लागे। सवार लागे, सवार लागे। पण वो वर्षा में कोई ध्यान दिनो, कोई से फोन लगा रे, भाव भाव कीनो, वो सगा से अड़कन वो घणो घणो दूरे रो। हा, कोई फोन लगाए लगाए मैं नायक किसम कोई देख रे कोनी। कोनी, कोनी। 8-9 घंटा लोग लागे आए ना। आए लागे घर में, घर में थी। आपणे नायक डोकरा हानु हानु वेगो छ। वेगो छ, वेगो छ। ये टाइम में ना आपणा अंतिम विधि करे वाळा छ। हा, तो शेवट आखरी रो डोकरा डाग देवाळा छ, ये टाइम में हाजर वेजा। वेजा, वेजा। पण हानु करता करता जको डोकरा ना 9 घंटा वेगे। हा, 9 घंटा वेगे डोकरा। कोई पामण घणो दूरे रा औरंगाबाद, हा। नाशिक, पुणे, मुंबई, हा। दिल्ली कर कर पामण रो। हा, पुष्य काय ये नेते काय महाराज हो? काय? Collector, SRP. कोनी, आज जे सुख हिशोबी जामेल ते कामेल म्हणून 8-8, 9-9 घंटा लागे, नायके जैसे कोई देखेच कोनी। हा। वो नायक जको हेगो कलडो ठाक। वाह, वाह। लापा मळा आता नाही केला मी रे। ए, तमारा सावळी हनुच पद्धत छ काय? असंच पद्धत छ काय केला? हनु सवार अंडर काढायचे, म्हणजे, हा। तमारा कोनी बी ना? हा, हमारा हमारा के हो, तमारा बोरखेडी वाला हीच पद्धत छ। हा, तमारा तेरे लोकांना, हमारा तेरे केरे। ये डोकरा सवार मेलो तो यार घरे माई ले जावे ना। हा। यार कपड़ा रुपया लगा, माथे पागड़ी बांधो, भीते नाड़कन बसा। बसारो, बसारो केला। तो घरे लोक केला, हम फोने फोने में ध्यान दिने पण तम आवगे छो। हा। પછી એને वठाव केला, घरे ले जान बसा। बसारो, बसारो। वो पामण तयारी कीदे वठाय। हा, वठाय तयारी कीदे। तू नायकेन वठाय कीदे तू। हा, तू हानु छिरी हात करन तू मरगो नायक। जशी लोक छोड़ नायक रपकन मुंडे पड़गो। आजी डबल वठा भूतच दिसा नायक। तो आपको इथे ले जावा के लागेल। पण जो काही हुशारी कीदे पामण ही घणे खतरारच काही काही। हा, पामण। पामण जको डालडा मंगाय, नायकेर जको गोडेन कडेन लगाय, नरमो कीदे। हा। नवाय वंची मेरती। हा, नवाय। आन घरे माई लेगे। लेगे, लेगे। कपाळेन रपिया लगाय, माथेन पागडी बांधीने। हा। आन डोकरान जको बसारे तयारी कीदे। कीदे, कीदे। अब डोकरा कडक हेगो जे रे, बाती वजन काय आंग चलेगो? आंग मुंडे पड जाव नाय। वजन लार चलेगो की? लार कुठे पड जाव? तू पामण कोनी बसारे तो हमारा तेरे कारभारी बसारो। कारभारी बसारो तो। कारभारी केला कोण नायक जीवतो हेतो जन बी सदीर बेठो कोनी। मर जार बाद भी वचक वचक चालूच छे के लागेल। बसारू काय रे सदी ती ये ना? येन बसारू येर वच वच बंदच कोनी हेरी। ये बारक्या छोरा बार नंबर तो बेटा है, खेराळे धिपली लारे बरं। हा, नायक खूप येसेन जे कोण ते कुचुम। वन जो हानु खेराळे धिपली लगा दिनो, हानु भीतेन चिटकन बसा दिनो। आडकान बसा दिने ना। अरे सारी तांडो उन्हाळ्यावर दंड रे। हा। सारी तांडो घरे मान बेडगे। बेडगे, बेडगे। 10 वाजे ताणे लोक बेठे, गर्मी आरमान है लगी, पंखा छे नायकेर घरे। हा, छेनी, छेनी। गर्मी घागेनी से लोक उठन आन बार बेसगे। वाह। डोकरी रेगी एकलीच घरे। हा, डोकरी। डोकरी लागम मळणेरो डर। अरे वो तो घरे मुंडा भूत बेटो पागडी बांधन। हा। डोकरा रेगी बी आखी फाटी फुटी। हा, डोकरा देख डोकरी साम। हा। अन डोकरी देख टक डोकरा साम। डोकरी काई कर मेली मासी? हा। जाणन घुंगटो हन कर मेली। हा, अन आडकी ताती। आडकी ताती कतरली ती नो खिंडे में डोकरा देख। डोकरी देख। हा। डोकरी देख डोकरा साम। हा, डोकरा देख टक डोकरी साम। मरे बराय मनक्यार काई छ। आबोन एक तो केता रो कोनी बाई, तम येरी बार बेटी तो माईडी रा मन आधार है। हा, येती डर लागरो, डायरेक्ट केतो रो कोनी। डायरेक्ट केता रो कोनी। हा, हा। जणू गिदे माय हण्याशी, हण्याशी रोरी। रोरी, रोरी। अन बारेर बाई बापड़ीन इशारो देरी, बाई माई डिगरा। डिगरा, डिगरा। हानू इशारो देरी। हा। केता रो कोनी। कोनी, कोनी। गिदेम काई केरी सेवा मालम छ? काई बा? मारो ज्ञानी साहेबा। वा, वा, वा। अतरी माळी हवेली, अरे, ये बळदेरी जोडी, अरे, बेटे। केरे भरोसे प मेलगो रे ज्ञानी साहेबा। कडापो कर कर रो डोकरी। बारेरी बाई बापड़ी केरी भगवान, काई जीवाळो रो बाप। काई प्रेम रे, काई डोकरी रोरीच केला। काई खाळ्यास, खाळ्यास चाल रे छे। दीदी खाळ्या एकला चाल रे जाडी केलागो, काई रोरी डोकरी केलागो। अतरा जीवाळो। अतरा प्रेम। अतरा प्रेम रच कोनी। हा, रच कोनी। भगवान पण तो आधा वचा ताळा तोड करा। हा, किदो रे केलागो। पण ई रोरीच कसे सारू, ई बारे बेटी तो डोकरी उन काई कळो रो। हा, हा। पछू दुसर कडी बोलरी। बोलरी, बोलरी। कोई तरी आव साहेब, बाई मन आधार हेजा, डोकरा हेजा, टक देखो। हा। हनो आधार हेजा कर दुसर कडी बोली। हा, बोली, बोली। 5 लाख रुपया लगान वावड़ी खदायो। वा, वा। वो वावड़ी कड़ा नाखे सारू जको सिमेंट लोखंड तू वधारी ती लायो। वा, वा, वा। अब ये वावड़ी रो पाणी कुण पिये रे? वांदर। का? मोर काई वो डोकरा सर तो रोरी थी। हा। वो कळजोन दलबुका माई हाल रे थे मारा। भूकंप काय होतो, वो तो धक, धक, धक कर री थी। वो डोकरा सर रोरी थी कोनी। हा, हा। वो फक्त मारेरी बाई बलाय। पण वो बारेरी काई कळरो कोनी, कळरो डोकरी काई ठेपो। काई नाही। खारी कोनी। हा, हा। अन डोकरा तो आखी काई मिचरो कोनी। कशाने मिचरो कोण काई चालेल का? काई जीव येतो काई? हा। आखी मिचरी डोकरी डायरेक्ट पाचवे गेरेम गाडी नाकी। डायरेक्ट हनुमान गेर नाकी, जागे परती पिकअप लुई याडी केला बा। अन तीसरी कडीम काई की मालूम छ? काई बा? येंडो खेळिया भगवान। अरे वा। तारो सत्यानाश वराडिया तारो। अरे गबरू। म्हणजे डोकरान कोनी की? हा, हा। भगवान अरे, अरे। भगवान। येंडो खेळिया भगवान। हा। तारो सत्यानाश व तारो। वा, वा, वा। डोकरा हिसेरो मनका कोनी लेगो रे ज्ञानी साहेब। डोकरी केरी येंडो खेळिया भगवान। हा। तारो सत्यानाश व तारो। हा। डोकरा हिसेरो मनका कोनी लेगो हानू केरो। वा, वा, वा। डोका आरो न डोकरा लगा मेले जो धिपली पाडेरो न डोकरा डोकरी गळे पडे। हा। होते ती जे डोकरी भोगाळी मारा। पण डोकरी धासतू धासतू और घाघरेने काटा बोरे ढिला अटक। वनवाट डोकरा ढिसारून काय तो मारा आला डोकरी होटो फरन दिटीच कोनी। डायरेक्ट मारुती मंदिर एक दिन होटो फरन दिटीव। और होते ती तांडेवाळे लोकुन कियू। काई? मार माघारी लेजान फुको केला की मट्टी पण आव सुरू केला। मग आता जोड वाकाडू छू, आता डोरला तोडू छू, आता जे ना मी पगडी चेतावून रे। पण येर मट्टी पावा कोनी, जितो हेतो तरच केतो तो केला। हा, हा। मग मरियू नी, हा। तनु, धमकी, मग एकलो कोनी मरे आलो। हा। मग तो सोबत लेन मरे आलो। हा। डोकरी भडके मारा डोकरी, सात कतरी कतरा ना, आवराई कोण डोकरी? सात कतरी कतरा, क्या, क्या करते वरला धारणे डोकरी हा। डोकरा काय काळ संपगो। संपगो। दी चार दन वेगे। वेगे, वेगे। काई काई डोकरी भरी कलाकारी। हा, डोकरी घणी क्वालिटी बा। दी चार दन डोकरा वेगे। वेगे, वेगे। आणि मोर भाई जको डोकरीन बोलेन आय। आयो बिचार बोले। डोकरी कडी कु बोलरी मालम छ? काई? विरेणा रे विरेणा। वा, वा, वा। तारो भेनोई। हा। कती हाटेलीम चाया माया पिरो विये तो। हा। मन मना म्हणून का कोनी लियाय। ए विरेणा, येन मालम छेनी काई? चार मनक्या, एक हांडी वाळम ती 1000 लोक जान फुकेत मार भेनोई। हा भेनोई कती ती नाव काई, बाटा होटल नाव काई? काई सुन छ बापू ई। हाव रे। ई हानू कळा कोनी इना कारण। इना कारण से मला। भगवान। हा। जाय दे रे बापू। वा। कोई केरी छेनी। छेनी महाराज। कोई केरी सारू मरेनी। मरेनी, मरेनी। तो भगवानेन हानू नेम चावतो तो। हा। डोकरी आंग छे। हा, हा, हा। ई डोकरान ले जाओ म्हणजे ले जाओ। ले जाओ, ले जाओ। ले जाओ। हा। हमारे लीलाबाई, हमारे डोकरी, हा। डोकरी याडी सामती। हा। ये चालू विषय पर अरे लीलाबाई सामती। ये याडी सामती 21 रुपया कहा दिनी दिनू। डोकरा वो। डोकरान जिगडी लगाव। डोकरान जिगडी लगाव या। सवाळा बेस दो होती जरा। डोकरान हात बसारे तो 1.5 किलोमीटर जान बेस दो तम। करतानी। हा। कोई केरी सारू मरेनी। मरेनी, मरेनी। खाली हात आणो। हा, खाली हात जाणो। मुट्ठी बांधन आणो कच। हा। मुट्ठी बांधन आणो। हा, मुट्ठी। खाली हात हात जाणो। हात जाणो। वा। कोई केरी सारू मरेनी। हा। नी तो भगवानेन हानू नेमत जावत होतो। शाबास। डोकरी चलेगी। हा, तो डोकरा। डोकरान दाब दड़प करन कोई को पत्ता नहीं ले जा। ले पुजायो। डोकरान पुजायो होता है। करतानी हमारे चालू छे पर प्रेम सिंह आमरू राठोड, रेवाळा सावळी तांडा, ओतु समती 21 रुपया भेटो, भेटी बद्दल धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रम में शुरुआत। वाह। करा। राम तो, राम तो। साधु संत फुटी रसेला तारो हृदय मुठीमा। काई कोनी आव मामा तारी मुठीमा। साधु संतेर आत ठिकाणो लागो कोनी। कोनी, कोनी। रामे सरीक, कृष्ण सरीक, परमात्मा सेवा भाया सरीक, रामराव बापू सरीक भी चलेगे। चलेगे, चलेगे रे। बराबर छे? वाह। आता रे सारू कोई आये कोनी। छेनी, छेनी, टाइम है वो खत्म। कोनी, कोनी। हाँ? 3 मिनिट रह गए। बराबर छे, 5 मिनिट कमी बोलियो। हाँ। बराबर छे? वाह। का केरो छु म? का? क्या लेकर आया था होते? हाँ। क्या लेकर जाएगा? शाबाश। मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसारो जाएगा। 100 वर्ष जीवन देखे सारू सामान। हाँ, अच्छा, अच्छा। काई काई आतरा लखपती मनख्या छे। जरूर, जरूर। 100 वर्ष। वाह। काई सामान लेन जायेर गरज छेनी, हाँ। अतरा सामान काई काई मनख्यार घरेर माई। हाँ, पड़ो छे। अतरा भला सामान रेर बाद भी, हाँ, घड़ी भरेर भरोसो छेनी। छेनी, छेनी रे। बराबर छे, नो गारंटी जीवन छे। जीवन छे, जीवन। 60 रुपया चप्पल पूरा आता आंसी का पर। हाँ, वजा, वजा। वजा, 6 महीनार गारंटी दे। हाँ, 12 महीना वारंटी। वारंटी देरो। देरो, देरो। पण ये अतरा लाखो करोड़ रुपया रो देह छे। हाँ, एक क्षण भर एक क्षण भी गारंटी छे। गारंटी छेनी रे। बराबर छे? वाह। करतानी एक शेवट कडी बोलू छु। वाह। अन हमार रामदेव भैया बोले, करन भजन, करन भजन। केरो छे। राम तो, राम तो। करतानी भगवानेन प्रार्थना और विनंती करन कार्यक्रम थामू छु। हाँ। मार टाइम हेगो। पेली तो नाती बाप तो ना सेवा। जय सेवालाल। आरो छु, आरो छु। जणू केला बेटा, इचू काटा। हा। जंगलेर माई वाघ सिंह मोठे मोठे। हा, कसे ना? कसे ना आईची बेटा, तावडे मार लाडू तू घरच रे। हा, घरच रे। छोरा हातच पकड लिदो। हा। बाबा। मन आयच। मग आयो। वा। पछ वो बाप केलागो, मार खिसेर माई 1 रुपया छेनी, आतेती जर धको, हा, तो वाई कन बारकी जत्रा भरा मेली छ, जत्रा बोलान जावू लागे। हा, छोरा आवत काईतरी मांग। मांगच। वा। ताळे बापेन घोर पडो। हावनी। रुपया खिसेम छेनी, छेनी, ले जाऊ तो छोरा काईतरी मांगच। मांगच, मांगच। वो छोरा हातच पकड लिदो, म आऊं छू। पकड लिदो, पकड लिदो। पण वो बाल बच्चान कोनी केता रा। हा, हा, कोनी। ती हट्ट पूर्ण करू लागच। हा। कुणस, कुणस? एक बाळ हट्ट, हा, आणि एक स्त्री हट्ट। स्त्री कोनी? हा, काई। स्त्री हट्ट। हा, काई देऊ। शिक जाओ। हा, शिकाचा। हा। नाव काय? स्त्री केरे तर काय? स्त्री म्हणजे स्त्री सारखीच नाही। हावनी तो। बारक्यास बाल म्हणजे हट्ट पकड लिदो, बाप पूर्ण केलो। हा। बाप तर झाले वो चांगले में। हा। पण जाता जाता तो वाई कन जत्रा भरा मेलती बारकी। हावनी। वो जत्रा माई छोरा केला पण बाबा काई मांगूनी। हा। पण चाल। वा। जत्रा बोलान जावू लागलो। जत्रा माई वाट रो वाटेन चले जा रे। शाबास। जाते बराबर जको मिठाई डगान, जिलेबी, पेड़ा, वा, वाना वानारी वस्तु खाए सरीकी। हावनी। जन छोरा केला, बाबा। ए बाबा। मन मिठाई दरा। दरा। बाबा। हा। मन जिलेबी दरा, बाबा, मन पेड़ा दरा। हा, मन रमेरो दरा। महाराज, जर खिसेर माई रुपया छेनी। हा, काई हा, दरा। बेट बेटा जर मांगते हो तो ओर पेटेर माई अंगार सळग। हा, कतरा ना। गरीबी जाणीव छ, मन पूछो यार किंमत। पूछो, पूछो। जो बेटा मांगरो छ ना, हा, रुपया छे जा खिसेम दरा। शाबास। ओर पेटेर माई अंगार सळग, ओर की मार कन आज रुपया रेते तो बार छोरा ना। हा, काई काई दरा तो। बराबर छ? हावनी। जर आंग चले गे। वा। छोरा रमेरी वस्तु देखे लागो, लंगार लंगार लागली रमेरी वस्तु। वा। जन छोरा केला, बाबा, हा, मन ई रमेरी वस्तु दरा। दरा, दरा। मन गाडी दरा। दरा। पण बापे कन रुपया छेनी, मजबुरी मन काई दरा होय। हा, कोनी रे। आंग चले वो आगास पाळणा मोठे मोठे आमेले। आमेले, आमेले। छोरा लोक आगास पाळणे सामू देखरून केरो, बाबा। हा, मन ये पाळणे बसार। आगास पाळणे माई बसार। बसार, पण बसार। छोरा लोक उच्च देखरून हेट बापेर आंगळी पकड ले। हा। गर्दी रा अरमान, हा। पेलो दन रे जत्रा रो गर्दी अरमान रे। शाबास। बाप आंग चले वो आंगळी करा को छुटकी छोरा लार। हा, लार रेगो बेटा। जन छोरा जोर जोरेन बरकाय। बरकाय, बरकाय। जन हमार नामदेव भिया सरीक चारी वडीती बकम भले महाराज मंडळी गोळा वेगे। वेगे, वेगे। जन वो छोरान के बेटा गचप रा, तोन खाये दरा। हा, तोन मिठाई दरा। तोन पेड़ा मांगरो तो नी। हा, तोन पेड़ा दराव छा। तोन जिलेबी दराव छा। हा, तोन रमेर गाडी दराव छा। पण छोरा केरो, मन काई चायनी। काई चायनी। रमेर वस्तु चायनी, जिलेबी चायनी, पेड़ा चायनी, काई चायनी। काई चायनी, काई चायनी। जना छोरान केला बेटा। हा। हा, तोन आगास पाळणे बसारा। बसाराचा, बसाराचा। छोरा जोर जोरेन रो। हा, मन बेसेर कोनी। जर ऊ के लोक पूछे नामदेव भिया सरीक, तोन चावच काई, तू बरकारो छी का? हा, का बरकारो? अतरी वार तो मांगरो तो। हा। तोन काईच वस्तु चायनी। चायनी, चायनी। जर छोरान पूछे तू रोरो छी का? हा, का रोरो छी का? लागो मार एक क्षणे सारू बाप गमावच। हा, मन फक्त मारो बाप चावच। वो छोरा जे हट्ट पकड मेलो तो, हा, काई पण से लोक दरारे, वो काई चायनी। हा, हा। मार बाप ये जत्रा मा ये गर्दे मा कतो गमागो जो फक्त धुंडल लादो। वाह। मार बापे कन काई मांगो। शाबास। आजी बाप ये तीन भाईरो आयुष्य गमागो। हा, गमागो, गमागो। ये तीन वनवासी ये जन हमार दिनू को तो, हा, बापी शब्द मुंडे माईर गमागो। गमागो, आप गमागो। बराबर छ? वाह। बापी शब्द मुंडे माईर काढिये तो पेटे माई अंगार। हा, वाह, वाह, वाह। बराबर छ? हा रे। आज आयुष्य रो बाप चलेगो। चलेगो, चलेगो भैया। छाया जसो लिंबेर झाडेर पान गळगे। हा। वो छाड़ेर बेठे को तावड़ो लागे जे घरे पर छाया चित्र चलेगो। चलेगो, चलेगो। करता तमेन हमेन भी सेन जाय। जाय तो जाय। आता रे सारू। कोई कोनी जाय। करा भजन का? हा। अरे मत हो, अरे मत हो। रमतो रमतो आयो रे पामणो। हात पसारन जाळो रे। अब तो चेक लोक टकटक ते खेला, रुपये छोड़। हा, कसे जोड लिस्ट आवडतं तो। चेक घे। हा, लिस्ट आवडतं, रोज, रोज। कळकळे ती बोलू, आत्रा गाडी मुंडेर बाहर लिया। हा, आत्रा कळकळे ती मत बोलू नी। अब अच्छी है। आत्रा बार पडे ताई कसे बोलू, आत्रा मायरेन बोलू नी। रमतो रमतो आयो रे पामणो। हात पसारन जाळो रे। पिसालो। हमारे भिया सामती केते बराबरच। चालू विषय पर हमारे हरी गोबरा चव्हाण। वाह। अरे वाला वाजाळ, ए बापूरो जमाई छ। हा। ओंदू सामती 21 रुपया भेट, भेटी बदल धन्यवाद। वाह। ओंदू सेवा भायार आशीर्वाद। चालू कार्यक्रम सुरुवात। शाबास। कहा केरो म, रमतो रमतो आयो पामणो। हात पसारन जाळो रे। अनु कहा केरो म? हा। केर तर बेटा, केरी। वात कूछू दादी। हा, कर। हमारा तेर नायक मरगो। मरगो, ठीक मरगो। हा, मरेच नी। बोलो। हा, मरगो, काई करे आपण दोन काई? हमारा तेर नायक मरगो, ओर चार छोरा छो। हा, चार छोरा। यूट्यूब द्वारे भेकड। हा, खरं। गलती आगो जो अपना आगे नहीं। अब येरी मरगो, तेरी मरगो रे सुरू। वो जको चार छोरा छो ना। हा, चार छोरा। नायक जको हानु मरगो आगो घरे मुंड्या सवार नाके। सवार नाके, सवार नाके। पण वो वर्षा में कोई ध्यान दिनो, कोई से फोन लगा रे, भाव भाव कीनो वो सगा से अड़कन वो घणो घणो दूरे रो। हा, कोई फोन लगाए लगाए में नायक किसम कोई देख रे कोनी। कोनी, कोनी। 8-9 घंटा लोक लागे आए ना। आए लागे घर में, घर में थी। आपणे नायक डोकरा हानो हानो वेगो छ। वेगो, वेगो। ये टाइम में आपण अंतिमविधि करेवाळा छ। हा, शेवट आगळी रो डोकरा डाग देवाळा छ, ये टाइम में हाजर वेजा। वेजा, वेजा। पण हानु करता करता जको डोकरा ना 9 घंटा वेगे। हा, 9 घंटा वेगे डोकरा। कोई पामण घणो दूरे रा, औरंगाबाद, हा, नाशिक, पुणे, मुंबई, हा, दिल्ली कर कर पामारो। हा, पुष्य काय ये नेते काय महाराज? काय? Collector, SRP. कोनी, आज जे सुख हिशोबी जामेल ते कामेन म्हणून 8-8, 9-9 घंटा लागे, नायके जैसे कोई देखेच कोनी। हा। वो नायक जको हेगो कलडो ठाक। वा रे वा। लापा मळा आता नाही केला नी रे। तमारा सावळी हनुच पद्धत छ काय? असंच पद्धत छ काय केला? हनु सवार अंदर खड़ा म्हणजे तमारा कोनी भी ना? हा, हमारा ते। हमारा के हो, तमारा बोरखेडी वाला हीच पद्धत छ। हा, तमारा ते लोकांना, हमारा ते रेनकेरे। ये डोकरा सवार मेलो तो यार घरे माई ले जावे ना। हा। यार कपाळेन रुपया लगा, माथेन पागडी बांधो, भीतेन अडकन बसा। बसारो, बसारो केला। तो घरे लोक केला, हम फोने फोने में ध्यान दिने कोनी, तम आवगे छो। हा। પછી એને वठाव केला, घरे ले जान बसा। बसारो, बसारो। अब वो पामण तयारी कीदे वठाय। हा, वठाय तयारी कीदे। तू नायकेन वठायन कीदे तू। हा, तू हानु छी हात करन तू मरगो नायक। जशी लोक छोड दे नायक, रपकन मुंडे पडगो। आजी डबल वठाय भूतच दिसा नायक। तो आपको इथे ले जावा के लागेल। पण जो काही हुशारी कीदे पामण ही घणे खतरानच काही काही। हा, पामण। पामण जको डालडा मंगाय, नायकेर जको गोडेन कडेन लगाय, नरमो कीदे। हा। नवाय वंची मेहती। हा, नवाय। अन घरे माई लेगे। लेगे, लेगे। कपाळेन रुपया लगाय, माथेन पागडी बांधीने। हा। अन डोकरान जको बसारे तयारी कीदे। कीदे, कीदे। अब डोकरा कडक हेगो जे रेवगो आती वजन काय आंग चलेगो? आंग मुंडे पड जाव नाय। वजन लार चलेगो की? लार कुठे पड जाव। तू पामण कोनी बसारे तो हमारा तेरे कारभारी बसारो। कारभारी बसारो तो। कारभारी केला कोण नायक जीवतो हेतो जन बी सदेर बेठो कोनी। मर जार बाद बी वचक वचक चालूच छ केला की बसारू काय रे सदी ती ये ना। येन बसारू येर वच वच म्हणत कोनी हेरी। ये बारक्या सोरा बार नंबर तो बेटा है, खेराळी धिपली लारे बरं। हा, नायक खूप येसेन जे कोण ते कुचुम। वन जो हानु खेराळी धिपली लगा दिनो, हानु भीतेन चिटकन बसा दिनो। आडकान बसा दिने ना। अरे सारी तांडो उन्हाळ्यावर दंड रे। हा। सारी तांडो घरे मान बेडगे। बेडगे, बेडगे। 10 वाजे ताणी लोक बेठे, गर्मी आरमान है लगी, पंखा छे नायकेर घरे। हा, छेनी, छेनी। गर्मी धागेनी से लोक उठणार बार बेस। वा। डोकरी रेगी एकलीच घरे। हा, डोकरी। डोकरी लागम मळणेरो डर। अरे वो तो घरे मुंडा भूत बेटो पागडी बांधन। हा। डोकरा रेगी दी आखी फाटी फुटी। हा, डोकरा देख डोकरी साम। हा। अन डोकरी देख टक डोकरा साम। डोकरी काय कर मेली मासी? हा। जाणन घुंगटो हानु कर मेली। हा, अन आडकी ताती। आडकी ताती कतरली ती नो खिंडे में डोकरा देख। डोकरी देख। हा। डोकरी देख डोकरा साम। हा, डोकरा देख टक डोकरी साम। मरे बराय मन क्या काई छ। आपण एक तो केता रो कोनी बाई, तम येरी बार बेटी तो माई डीरा मन आधार है। हा, ये ती डर लागो, डायरेक्ट केतो आरो कोनी। डायरेक्ट केता रो कोनी। हा, हा। जणू गिदे माय हण्याशी, हण्याशी रोरी। रोरी, रोरी। अन बारेर बाई बापड़ीन इसारो देरी बाई माई डिगरा। डिगरा, डिगरा। हानु इसारो देरी। हा। केता रो कोनी। कोनी, कोनी। गिदेम काई केरी शिवा मालम छ। काई ना। मारो ज्ञानी साहेबा। वा, वा, वा। अतरी माळी हवेली। अरे, ये बळदेरी जोडी। अरे, बेटे। तेरे भरोसे पर मेलगो रे ज्ञानी साहेबा। कडापो कर कर रो डोकरी। बारेरी बाई बापड़ी केरी भगवान, काई जीवाळो रो बाप। काई प्रेम रे, काई डोकरी रोरीच केला। काई खळ्यास खळ्यास सु चाल रे छे। दीदी खळ्या एकला चाल रे जाडी केला को, काई रोरी डोकरी केला को। अतरा जीवाळो। अतरा प्रेम। अतरा प्रेम रच कोनी। हा, रच कोनी। भगवान पण तू आधा वचा ताळा तोड कर। हा, किदो रे केला को। पण ई रोरीच कसे सारू, ई बारे बेटी तो डोकरी उन काई कळो रो। हा, हा। पण दुसर कडी बोल री। बोल री, बोल री। कोई तरी आव साहेब बाई मन आधार हेजा डोकरा हेजा टक देखो। हा। हनो आधार हेजा कर दुसर कडी बोली। हा, बोली, बोली। 5 लाख रुपया लगान वावड़ी खदायो। वा, वा। वो वावड़ी कडा नाखे सारू जको सिमेंट लोखंड तू वधारी ती लायो। वा, वा, वा। अब ये वावड़ी रो पाणी कुण पिया रे? वांदर। का? मोर काई वो डोकरा सर तो रोरी ती। हा। वो कळजोन दलबुका माई हाल रे ते मारा। भूकंप काय होतो, वो तो धाक, धाक, धाक कर री ती। वो डोकरा सर रोरी तीच कोनी। हा, हा। वो फक्त बारेरी बाई बलाय। पण वो बारेरी काई कळरो कोनी, कळरो। डोकरी काई ठेपो। काई नाही। खारी कोनी। हा, हा। अन डोकरा तो आखी काई मिचरो कोनी। कशाने मिचरो कोनी, काई चार सेवा भगवान। अरे वा। तारो सत्यानाश वो रांडिया तारो। अरे गबरू। म्हणजे डोकरान कोनी की? हा, हा। भगवान अरे, भगवान। खेळिया भगवान, हा। तारो सत्यानाश वो तारो। वा, वा, वा। डोकरा हिसेरो मनका कोनी लेगो रे, अज्ञानी असाए। डोकरी केरी येंडो खेळिया भगवान। हा। तारो सत्यानाश वो तारो। हा। डोकरा हिसेरो मनका कोनी लेगो हानू केरो। वा, वा, वा। मोका आरो न डोकरा लगा मेले जो धिपली पाडेरो न डोकरा डोकरी गळे पडे। हा। वोते ती जे डोकरी भोगाळी महाराज। पण डोकरी धासतू धासतू ओर घागरेने काटा बोरे ढिला अटक। वन वाटो डोकरा विचारून काय को महाराज, डोकरी होटो फरन दिटीच कोनी। डायरेक्ट मारुती मंदिर एक दिन होटो फरन दिट्यू। आणि वोते ती तांडेवाळे लोकून कियू। काई? मार माघारी लेजान फुको केला की मट्टी पण आव सुरू केला। मग हात जोड वाकाडू छू, हात डोरला तोडू छू, हात जे नामी पगडी चेतावून रे। पण येर मट्टी मावा कोनी, जीवतो हेतो तर चेतावतो केला। हा, हा। मग मरियू नी, हा। तनु, धमकी, मग एकलो कोनी मर्याळो। हा। मग तो सोबत एक मर्याळो। हा। डोकरी भडके बारा डोकरी, सात कतरी कतरा ना, आवराई कोण डोकरी? सात कतरी कतरा, क्या, क्या करते वरला धारणे डोकरी हा। डोकरार काळ्या काळ संपगो। संपगो। दी चार दन वेगे। वेगे, वेगे। काई काई डोकरी भारी कलाकारी। हा, डोकरी घणी क्वालिटी बा। दी चार दन डोकरार वेगे। वेगे, वेगे। आणि मोर भाई जको डोकरी, भाई जको डोकरीन बोलेन आयो। आयो बिचार आणि बोले। डोकरी कडी कू बोलरी मालम छ? काई? विरेणा रे विरेणा। वा, वा, वा। तारो भेनोई। हा। ती हाटेलीम चाया माया पिरो वियतो। हा। म्हणून मना म्हणून का कोनी लियाय। ए विरेणा, येन मालम छेनी काई? चार मनक्या, एक हांडी वाळम 1000 लोक जान फुकेन मार भेनोई। हा भेनोई कधी दिला काई भाटा होटल लावू काई? काई सुंच बापू ई। आवडी। ई हानू कडा बोल इना कारण। इना कारण से मला। भगवान। हा। जाय दे रे बापू। वा। कोई केरी छेनी। छेनी महाराज। कोई केरी सारू मरेनी। मरेनी, मरेनी। तो भगवानेन हानू नेम चावतो तो। हा। डोकरी आमची। हा, हा। ई डोकराला ले जावो म्हणजे ले जावो। ले जावो, ले जावो। ले जावो। हा। हमारे लीलाबाई, हमारे डोकरी, हा। डोकरी आणि शांती, हा। ये चालू विषय पर। वा। अरे लीलाबाई शांती। अरे। ये याडी शांती 21 रुपया कहा दिनी दिनू? डोकरा वो अंदर चालू बड़े बड़े। डोकरा जिगड़ी लगाओ, डोकरा जिगड़ी लगाओ या। तो सवाल में पेश तो होती जरा। डोकरा रात बसारे तो 1.5 किलोमीटर तक पेश होता। करतानी। हा। कोई केरी सारू मरेनी। मरेनी, मरेनी। खाली हात हाणो। हा, खाली हात हाणो। मुट्ठी बांधण हाणो कसं? हा। मुट्ठी बांधण हाणो। हा, मुट्ठी। खाली हात हात जाणो। हात जाणो। वा। कोई केरी सारू मरेनी। हा। नी तो भगवानेन हानू नेमच चावतो तो। शाबास। डोकरी चलेगी। हा, तो डोकरा। डोकरान दाब दड़प करून कोई को पत्ता नहीं ले जा। लिख बुझायो। डोकरा बुझायो होता है। करतानी हमारे चालू विषय पर प्रेम सिंह अमरू राठोड, रेवाळा सावळी तांडा, ओतू समती 21 रुपया भेटो, भेटी बद्दल धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रम में शुरुआत। वाह। करा? अरे। राम तो, राम तो। साधु संत फेरी भिकारी। फुटी रसेला तारो हृदय कुटी मा। कोनी आव मामा तारी मुठी मा। साधु संतेरा तर ठिकाणो लागो कोनी। कोनी, कोनी। रामे सरीक, कृष्ण सरीक, परमात्मा सेवा भाया सरीक, रामराव बापू सरीक भी चले गए। चले गए, चले गए रे। बराबर छे? वाह। आता रे सारू कोई आए कोनी। छेनी, छेनी, टाइम है वखत मारा। कोनी, कोनी। हाँ? 3 मिनिट रह गए। बराबर छे, 5 मिनिट कमी बोलियो। हाँ। बराबर छे? वाह। का केरो छू म? का? क्या लेकर आया था होते? हाँ। क्या लेकर जाएगा? शाबाश। मुट्ठी बांध कर आया जगत में। हाथ पसारो जाएगा। अगर 100 वर्ष जीवन जगे सारू सामायिक। हाँ, अच्छा, अच्छा। काई काई अतरा लखपती मनख्या छे। जरूर, जरूर। 100 वर्ष। वाह। काई सामायिक लेन जायेर गरज छे। छेनी, हा। अतरा सामान काई काई मनख्यार घरेर माई। का पडो छ? अतरा भला सामान रेर बाद बी, हा। घडी भरेर भरोसो छेनी। छेनी, छेनी रे। बराबर छ, नो गॅरंटी जीवन छ। जीवन छ, जीवन। 60 रुपया चप्पल पूरा आता आंसी का पर। हा, वजा, वजा। वजा, 6 महिनार गॅरंटी दे। हा, 12 महिना वॉरंटी। वॉरंटी देरो। देरो, देरो। पण ये अतरा लाखो करोड़ रुपयारो देह छ। हा, एक क्षण भरेर गॅरंटी, गॅरंटी छे। छेनी, छेनी रे। बराबर छ? वाह। करतानी एक शेवट कडी बोलू छु। वाह। अन हमार रामदेव या बोले, करम भजन, करम भजन। केरो जय। राम तो, राम तो। करतानी भगवानेर प्रार्थना ओन विनंती करन कार्यक्रम थामू छु। हा। मार टाइम हेगो। पेली तो विनंती बाप तोना सेवा।